प्रिय विद्यार्थियों, अॼु पाण सिंधु नदीअ जी नेक्स्ट कविता सिंधु अल्लाह बुहिरान जे नाव बारे में ॼाण हासिल कंदासीं। त हिन में जेका कवयित्री आहे उहा डॉक्टर यशोदा वाधवाणी आहे। उन हिन कविता में कहिड़ा वीचार ॼाण आहिनि, कहिड़ी ॼाण असांखे ॾिनी आहे, ॿुधाए थी त सांती की मांस मां उसरी बर्फ़ानी राहुनि तां गुज़री ओलह जे सागर में पोटे सफ़र तय करे वॾो तमामु सिंधु उन बहिराण जो नाम। त सिंधु अल्लाह बुहिरान जो नाम माना उन समुंड जो नालो कीअं पियो आहे। सिंधु अल्लाह बुहिरान जो नाम मतिलबु तरह तरह जा माण्हू अची करे तो वटि पंहिंजो आसिरो वठनि था। त उन बुहिरान जो नाव आहे जिते सभु ॼणा अलॻि अलॻि तरह जा माण्हू अची करे तुंहिंजो आसिरो वठनि था। ऐं ॿुधाए थी त शांती की मांस मां उतरी मतिलबु त इन में असांखे इहो ॿुधाई त सिंधुअ जी जेका अस्थिरता जे बारे में ॿुधाईंदे चवे थी त मान सरोवर मां निकिरी करे उहा सिंधुअ जे शांती के नमूने पंहिंजे सफ़र तय करे थी, बर्फ़ानी राहुनि में वञे थी ऐं उतां निकिरी करे वरी सिंधु उन बहिराण जो नाव उन समुंड जो नालो आहे। तमामु शांती के दौर सां निकिरी करे बर्फ़ानी राहुनि तां गुज़री करे ओलह जे सागर में पोई करे पंहिंजो सफ़र तय करे थी। उनखे मतिलबु सुख चैन नसीब कान्हे, हू अस्थिर रूप सां अॻिते अॻिते वधंदी रहे थी। इन करे ए सिंधु तूं उन बुहिरान जो नाव आहीं जंहिं करे तूं वही रही आहीं, तोमें संघर्ष आहे, तोमें तमामु घणी स्ट्रगल आहे। नेक्स्ट पॉइंट आहे त अक्स बहाने हणनि टुबी ऐं अक्सर पिया कनि जंहिं में सनानु। अक्स बहाने हणनि मतिलबु जेॾीमहिल हू उन में टुबी विझंदा आहिनि दरिया में सिंधु नदीअ में, ओॾीमहिल उन्हनि खे उन्हनि जो पंहिंजो अक्स नज़र ईंदो आहे। उन में टुबी हणंदा आहिनि, उन में अंदरि टुबी हणनि माना कन ऐं नक पकिड़े करे जॾहिं असां पाणीअ में वेंदा आहियूं उनखे चइबो आहे टुबी। त उन में जॾहिं टुबी हणंदा आहियूं पंहिंजो पाण खे पवित्र सम्झंदा आहियूं। उन में सिंधु नदीअ जी धारा में वेही करे सिंधु नदीअ में पाणीअ में टुबी हणी करे असां जॾहिं पंहिंजो पाण खे पवित्रता महसूसु कयूं ऐं उन में सनानु था कयूं त छा थो लॻे त वण इहे असांजो मनु जेको आहे उहो तमामु शुद्ध थी वञे थो उन में सनानु करण सां, टुबी हणण सां। वण टिण ॿूटा उषा ऐं संजा, वण टिण ॿूटा जेके आहिनि तरह तरह जा जेके गुल आहिनि, उषा माना सुबुह, संजा माना शाम, सिज चंड तारा आसमान, सिंधु उन जल जिते तरह तरह जा ॿूटा उषा संजा सभु पंहिंजा जेके आहिनि अक्सर ॾिसनि था, माण्हू पंहिंजा अक्सर ॾिसनि था, उन में सनानु करे पंहिंजो पाण खे पवित्र सम्झनि था। त उन जलवान जो उन जलवे जो उन नज़ारे जो जेको नाव आहे उहो आहे सिंधु, उन बुहिरान जो नाव जेको आहे सिंधु। बेट खुटके जंहिं ते लहंदो हो देवलोक जो को बि विमान, विमान माना हवाई जहाज़। त बेखुटके बिना कंहिं खुटके जे बिना कंहिं चिंता जे देवलोक जो को बि विमान उते अची करे लहंदो आहे। मतिलबु त जहिड़ी तरह सां जहाज़ लैंड कंदो आहे ओड़ी तरह सां सिंधु नदीअ जी जेके भर वारी जेका ज़मीन हूंदी आहे उते अची करे उहो जहाज़ लैंड करे थो। ऐं ख़ालस चांदीअ जी जोड़ियल ॼण पिटी हवाई वॾे सुञाण, उन जी जेका उन जी चांदीअ सां जेका जोड़ियल आहे उन जा किनारा, ख़ालस चांदीअ जी जोड़ियल ॼण पटी हवाई वॾी सुञाण, उन जी जेका हवाई पटी आहे उनखे असांखे सुञाणणु घुरिजे। त उन जे चौ तरफ़ जेके किनारा आहिनि उहे चांदीअ मिसल चमकंदड़ आहिनि। सिंधु उन निर्माण जो उन नक्शे जो नालो जेको आहे उहो सिंधु आहे। नेक्स्ट ॿुधाए थो त विरह में साजन जे सीपकड़े पूरनि में पंहिंजे ई पूरी करे जे ओचितो तांडव नाच रही न कंहिं हस्तीअ जो नाव सिंधु अल्लाह बुहिरान जो नाव। सिंधु अना गुम सां विरह में माना विछोड़ में जॾहिं साजन जी सीपकड़ी, साजन जी सीपकड़ी मतिलबु विछोड़े जे करे उनजो जेको साजन जेको आहे सीपकड़ीअ जो उनजो प्रेमिका जो उहो हलियो वियो आहे। उहा हिते अची करे पंहिंजे ई पूरनि में पंहिंजे ई भावनाउनि में पंहिंजो पाण खे यादि करे थी, पंहिंजे साजन खे यादि करे थी। ईअं थो लॻे त ॼण हीअ सिंधु नदी आहे जेका उहा साजन खां विछड़ियल आहे ऐं तरह तरह जा अची करे माण्हू उन ते राज कनि था, पंहिंजा भाव जा इज़हार कनि था। करे जे ओचितो तांडव नाच, जेकॾहिं ओचितो तांडव नाच करे, तांडव नाच माना तव्हांखे ख़बर हूंदा त जेॾी महिल गुस्से में ईंदी आहे
त ओॾी महिल हिन जो तांडव नाच थींदो आहे। तमामु घणी गजगोड़ करे उहा नदी वहणु लॻंदी आहे ऐं न कंहिं हस्तीअ जो उहा कंहिंजे बि पकड़ में न ईंदी आहे। उहो सिधो सिधो हलंदी रहंदी आहे। सिंधु उन घुमसान जो नालो ओॾी महिल उन गुणगान जो मतिलबु तरह तरह जा रूप जेके आहिनि सिंधु नदीअ जे वहण जा, उन्हनि जे बारे में हिन में जेको आहे कवियत्रीअ बयानु कंदे ॿुधायो आहे त जेकॾहिं उहा तांडव नाच ते अची थी वञे, जेकॾहिं त उहो तकड़ि तकड़ि जेको नाच थींदो आहे उहो करे करे ईअं लॻंदो आहे त ॼण त उहो तमामु गुस्से में आहे, तमामु घणो जोश में अची करे हू पंहिंजो डांस करे रही आहे, पंहिंजो नृत्य करे रही आहे। पोइ आहे अॻिते, सभ खां पहिरीं जंहिं गोद में खेॾियो हो सुधरियल इंसानु। सभिनी खां पहिरीं जॾहिं हिन सृष्टिअ में इंसानु आहियो त उहो सिंधु नदीअ जे कप ते इंसानु वेही करे उन ते पंहिंजो खेल खेलियो हो, उनखे पंहिंजो नाच नचियो हो। सभ खां पहिरीं जंहिं गोद में खेॾियो हो सुधरियल इंसानु, उहो सुधरियल इंसानु जेको मतिलबु कंहिं बि गंदे इन आदतुनि में न पियल हुजे, हिते अची करे उहो शुद्ध थी वञे थो। ऐं ॿियो जेको ॿुधाए थो त वेदनि सूफ़ियुनि दानाउनि जो ज्ञान सुञाणे करे सुञाण, ऐं हिते तुंहिंजे कप ते अची करे वॾा वॾा वेदी सूफ़ी दाना माना जेके नेक इंसान आहिनि उन्हनि बि जेको आहे पवित्र इंसाननि बि अची करे तुंहिंजे कप ते ज्ञान हासिलु कयो आहे। सिंधु तंहिं उन विद्वान जो नालो आहे, शायदि सिंधु उन विद्वान जो नालो आहे जंहिं ते अची करे सभु माण्हू पंहिंजा पंहिंजा वीचार ज़ाहिर कनि था, पंहिंजो पाण खे पवित्र करण जी कोशिशि कनि था। त हिन में अञा 2 पॉइंटूं ॿिए बि आहिनि त हीउ जेको आहे सिंधु अलाह बुहिरान जो नाव, मतिलबु त चए थो त हीउ समुंड में जेकॾहिं गजगोड़ थींदी आहे, स्ट्रगल थींदो आहे, संघर्ष थींदो आहे त उन्हीअ जे बारे में ॿुधाईंदुसि त सिंधु नदी जेका आहे उहा आहे, उन में छा आहे, उन में अस्थिरता आहे। हूअ तरह तरह जा रूप धारण करे वेही थी ऐं कॾहिं उन ते विद्वान अचनि था, कॾहिं सूफ़ी अचनि था, कॾहिं दाना दरवेश अची करे पंहिंजो ज्ञान हासिलु कनि था, कॾहिं तांडव नाच जे अचे थी, कॾहिं हवाई अॾो बणिजी वञे थी, त कॾहिं वण टिण ॿूटा उषा संझा सिज चंड तारा आसमान पंहिंजा अक्स ॾिसनि था, पंहिंजा पाछूला उन में ॾिसनि था। ऐं सिंधु नदी जेका आहे उन्हनि जो कंहिंजो बि ध्यानु न करे पंहिंजे ई मव में, पंहिंजे ई मस्तीअ में हमेशह अॻिते अॻिते गुज़र कंदी वहे थी। हिन में अञा 2 पॉइंटूं ॿियूं बि आहिनि, अञा हिन मां तव्हांखे 7 पॉइंटूं आहिनि या अॻियों जेको पाण करे चुका आहियूं ॿिया, त उन्हनि मां कुझु पुछिणो हुजेव त बेशक तव्हां पुछी सघो था। बसि अॼु